गे गोरी आही गेलै गरम के दिन तऽ ठंडा कला अपन मशीन। हे देवर जी, हे देवर, सुना ने, एगो हमर काम कर दहा ने। की कहलो भौजी? हमरा एगो सरफ के पैकेट ला दे ने दुकान से, भैया नहीं छा घर में। सरफ के पैकेट लाबे के छै? हाँ तऽ ला दै छियै, की दिक्कत छै? भैया घर में नहीं छै तऽ हम तोहर देवर जिंदाबाद भौजी। तब तोरा कहै छियै देवर जी। ला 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 ला। हे देवर जी, हे देवर जी, हमरा एक बाल्टी पानी ला दे ने। की कहलो भौजी? पानी लाबे के छै? हाँ तऽ की भए गेलै भौजी, लाबऽ ने पानी ला दे, तोहर देवर जिंदाबाद छै, चिंता नहि करे छै। हमर देवर कते बढ़िया छै। हले जा। लाबो बाल्टी लाबो। लेट्रिनो कभिए जाम है के रहे। केकरा बोलिए, केकरा बोलिए? हाँ देवर जी के बोले छिए। हे हो देवर जी, हे हो। की बात छै भौजी, की भए गेलै? सब कुछ ठीक तऽ छै ने? हे बोले में तऽ लाज लागे छै। कहे में लाज लगे छै? हम केना बोलिया तोरा? भौजी अपना छोटका देवर से कथी शर्मावे वाली बात छै, की दिक्कत छै बतबो? हमर पखाना के टंकी भर गेलै या, तनी 4 बाल्टी पखाना निकाल के फेंक दो ने। हाँ